नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ में मां आहियां जो मेज़बान शकील सुमरो। डीजी ISPR प्रेस ब्रीफिंग में 9 मई वारे जेको वाक़ियो आहे उन 9 मई वारे वाक़े में वाज़े ऐं क्लियर तौर ते इहो चयो वियो आहे त इंतिशार ॾुफेड़ पखेड़ींदड़ धुर सां कंहिं बि क़िस्म जूं के बि सियासी ॻाल्हियूं न थींदियूं ऐं उन सां गॾोगॾु उन इहो बि चयो आहे त इंतिशार फैलाईंदड़ धुर खे पूरी क़ौम खां माफ़ी वठणु घुरिजे। डीजी ISPR जी प्रेस ब्रीफिंग खां पोइ जेको इहो चयो पियो वियो त PTI सां पॉलिटिकल डायलॉग कयो पियो वञे, उन डायलॉग जे हवाले सां अॼोके प्रोग्राम में पाण डिस्कस कंदासूं, ख़ासि तौर ते डीजी ISPR जी जेका प्रेस ब्रीफिंग आहे ऐं उनखां बाद में मुल्क जी सियासी सूरताल उन तनाज़ुर में हिन वक़्तु कहिड़े क़िस्म जूं जेके पॉलिटिकल डेवलपमेंट्स आहिनि उहे आॾो अची रहियूं आहिनि। अॼोके प्रोग्राम में असांखे जॉइन कयो आहे नाले वारे कानूनदान ऐं सीनियर तज़िये निगार जावेद काज़ी साहब खे असां प्रोग्राम में भलीकार चऊं था। काज़ी साहब, डीजी ISPR जी जेका प्रेस ब्रीफिंग हुई उन प्रेस ब्रीफिंग खे 9 मई वारे वाक़िअनि जे तनाज़ुर में अवां कीअं ॾिसो था? डीजी ISPR क्लियर तौर ते इहो चयो त ॾुफेड़ पखेड़ींदड़ इंतिशार पखेड़ींदड़ धुर यानी हुनजो PTI ॾांहुं इशारो हो, उन सां कंहिं बि क़िस्म जो को बि पॉलिटिकल डायलॉग न थींदो ऐं उन सां गॾोगॾु हुन इहा ॻाल्हि कई त 9 मई वारे वाक़िआ जेके आहिनि उहे मुल्क दुश्मनी सां उनखे भेट ॾींदे चयो त 9 मई वारे वाक़िअनि में जेका मख़सूस जमायत मुलविस आहे उनखे पूरी क़ौम आॾो माफ़ी वठणु घुरिजे। छा चवंदो? ॾिसो शकील साहिब, थोरो असांखे हिन जी तारीख़ में वञिणो पवंदो, ठीकु आहे न। असांजी जेका फौज हुई या एस्टेब्लिशमेंट लार्जली चइजे, उनजा ॿ जेके स्कूल ऑफ थॉट्स आहिनि या हुआ या मतिलबु अॻियां पोयां थींदा रहिया। हिकिड़ो आहे जनरल जालक वारो जेको आहे सो एस्टेब्लिशमेंट जो जेको आहे बैकग्राउंड, अफ़गान पॉलिसी, तालिबान फ्रेंडली वग़ैरह वग़ैरह। अॻिते अची उनखे जेको आहे सो हिकिड़ी चैलेंज आई ख़ुदि एस्टेब्लिशमेंट जे अंदरि जेका नई थॉट पैदा थी। इहे ॿ थॉट्स हुयूं जेके पाण में विढ़ंदियूं रहियूं। हिकिड़ो इमरान ख़ान जेको आहे सो हुन में हो उन तरफ़ प्रो तालिबान, अफ़गान पॉलिसी, जनरल जालक जी पॉलिसी, जनरल हमीद गुल जी पॉलिसी, जनरल बाजवा, जनरल फैज़ अली। ऐं पोइ हिकिड़ी नई थॉट पैदा थी आहे जॾहिं पूरी पाकिस्तान जी मईशत तबाह थी बीह रही ऐं ख़बर पई त हिन में त यहूदी लाबी बि आहे, हिन में त जेको आहे इंडिया जी फंडिंग बि आहे ऐं तमामु वॾो इंटरनेशनल कमु हो जंहिंमें पाकिस्तान जी मईशत खे विहारे हिन जे अॾ ते कब्ज़ो करणो। हाणे हैरानी जी ॻाल्हि इहा आहे त उहे माण्हू बि उन्हनि सां गॾु आहे जेके पाकिस्तान जे जेको आहे सो चाइना जे वेझो वञणु या CPEC वारी पॉलिसी कनि, त उहे सभु जेके आहे ऑन बोर्ड थी गॾिजी विया। मतिलबु हिकिड़ा वेस्ट जा माण्हू बि हुआ त हुन में तालिबान ऐं अफ़गान पॉलिसी जा फ्रेंडली माण्हू बि हुआ। नेक्स्ट जेका आहे 9 मई थी। 9 मई जेका आहे उहा बेसिकली ॿिनि सोचुनि जी जेका आहे पाण में टकराव हुआ। या जेका आहे हिकिड़ा रिटायर्ड जर्नल हुआ, हिकिड़ी जेका आहे हिकिड़ी जेको आहे हिकिड़ो कू हिन मौजूदा आर्मी चीफ जे ख़िलाफ़। ऐं आर्मी चीफ जी पर्सनली पाण त कोन हो, हिन जे पोयां हिकिड़ी पूरी फौज जी जेका आहे डिबेट हुई, पंहिंजी पॉलिसी लाइन हुई, सोच हुई। छाकाणि त हीअ जेका मौजूदा क़यादत आहे इहा काल्ह जनरल बाजवा सां गॾु हुई जॾहिं इमरान ख़ान हो। जेका फौज जी हिकिड़ी जेका नई सोच आई आहे उन में हीअ जेके जनरल जेके निकिरी ॿाहिरि आया आहिनि, जेके नए पाकिस्तान जी तशरीह कई आहे। हाणे हीअ वञनि पिया उन डेट ते 2014 वारी जेको वारे मामले खे खणनि पिया। हिन जो मतिलबु जेको ज़ैद इस्लाम आहे या जनरल पाशा आहे, उहे बि जेके आहिनि से हिननि जे हिन में अची था वञनि पूरे सिस्टम में। पूरो हिकिड़ो जेको गंद जेको आहे हुन में हिकिड़ा सहाफ़ी हुआ, हुन में एंकर्स हुआ, हुन में जेको आहे सो हिकिड़ो जेको बि PTI में वियो, जेके आहे प्रो एस्टेब्लिशमेंट हिते कॉपरस हुजनि या प्रो एस्टेब्लिशमेंट जेके आहिनि से मज़हबी पार्टियूं हुजनि या प्रो एस्टेब्लिशमेंट जेके आहिनि से TV चैनल्स आहे, हीअ तमामु हिकिड़ो वॾो कैंसर, लफ़्ज़ कैंसर बि इस्तेमालु थियो आहे। सरतान मीडिया जेका आहे हिकिड़ी वॾी कैंसर थी पई आहे, जेका कूड़ियूं ख़बरूं सोशल मीडिया, इहो बि जेको आहे सो हींअर ताईं पाकिस्तानी तारीख़ में जेके बि DG ISPR जी या फौज जे तर्जुमान जी जेके बि आयूं आहिनि, हीअ हुन मां तमामु वॾे में वॾी जेका आहे सा इंडिकेशन ॾिए त फौज तमामु घणी पंहिंजे माज़े मां हाणे जान छॾाइण जे चकर में। त सुवाल पैदा थो थिए त पोइ तमामु पोइ बि वञणु घुरिजे। ऐं 1970 जे अंदरि जेको आहे जेको
को इहा जनरल जेको सान्हा कयो ईस्ट पाकिस्तान वारो उनखे बि खोलणु घुरिजे, उनजी बि जेका असां खान खां थियणु घुरिजे। पर इन एनी वे देरि आहे दुरुस्त आहे, असां वारी फौज जेका आहे सा हींअर हिन पूरे गंद खाने मां निकिरे पई। हिकिड़ो नओ इम्प्रेशन आयो हो त इमरान ख़ान सां ॻाल्हियूं पियूं हलनि, उनजी नफ़ी थी वई। इमरान ख़ान खे जेको आहे जेको जेके वेठा आहिनि तालिबान जंहिं तरीक़े सां हिननि फौजियुनि जा अटैक कया आहिनि उनखे मारियो वियो आहे, उनजे बारे में थी वई। त मुंहिंजे ख़्याल में इमरान ख़ान ते इहो प्रेस कॉन्फ्रेंस ईअं पई आहे जीअं ड्रेकोला फिल्म में जेको आहे सो हुनखे सिजु सम्झंदो आहे ऐं ड्रेकोला वारी थी वेंदो आहे। पर न, ईअं न चवणु घुरिजे। अञा घणी शयूं आहिनि। ख़ुदि जेको आहे हिनखे जेका सपोर्ट पई अचे इमरान ख़ान खे, जेका 51-55 जेके बेलू थी थियूं हिकिड़े माण्हूअ जी ऐं सॼा कूॾनि पे था पिया, अञा ताईं उहो कमु हले पियो थो। त हीउ जेको आहे जुडिशियल सिस्टम ते बि हुन कुझु सुवाल उथारिया आहिनि, कमु त सही तरह फंक्शन कान थिए पई। हिकिड़ो इहो पियो आयो त 9 मई जेको आहे सो जेका आहे सा माना विसारजी वई आहे ऐं उहा जेका त ख़बर ग़लति था पई थी। ॿियो इहो चयो पियो त 8 फरवरी जेका धांधली थी आहे उन एक्लिप्स कयो आहे 9 मई वारे पोएं साल वारे वाक़े खे, उनजी बि तरदीद थी। छाकाणि त SPR चयो त जेके 31% जेके वोट पिया आहिनि, 6.5 करोड़ वोट पिया आहिनि, हुन में 31% जेके वोट जेके आहिनि से PTI खया आहिनि, बाक़ी 70% अराउंड वोट जेके आहिनि से ॿिनि पार्टियुनि खया आहिनि। उन 31% में DG ISPR जो जेको असांजो जेको तर्जुमान हुनजो चवणो हो त उहे सभु जा सभु जेके आहिनि से फ़ौज दुश्मन न आहिनि, हुन मां हिकिड़ा मख़सूस टोला आहिनि। हिकिड़ी वॾी रैकेट आहे जेका इमरान ख़ान जे पोयां आहे, नारकोटिक्स कंदड़ जेको स्मगलर्स जेके आहिनि, बिल्डर माफिया जेका आहे। साहब DG ISPR जेका प्रेस ब्रीफिंग आहे उनमें अफगानिस्तान, TTP, फॉरेन अफेयर्स, CPEC, दहशतगर्दी ते तफ़सील सां ॻाल्हायो वियो आहे। तव्हां छा था सम्झो त पाकिस्तान जी जेका फॉरेन पॉलिसी आहे उनमें तव्हांखे को शिफ्ट ॾिसण में अचे पियो, या माज़ी जा जेके तजुर्बा आहिनि एस्टेब्लिशमेंट ख़ुदि इन क़िस्म जा जेके आहिनि मैनेज करे पार्टियूं जेका आहिनि उन्हनि खे आणींदी रही आहे, ऐं सम्झो था त उनमां को लेसन लर्न कयो वियो आहे? उन्हनि सॼे जेको गंद खानो जेको हिननि संभालियो आहे माज़िमा हुन मां हथ कढनि पिया। अॼु जेको तासुर आयो आहे फॉरेन पॉलिसी पार्लियामेंट ठाहींदी, फॉरेन पॉलिसी गॾिजी ठाहे सघनि था पिया। जेको इन्वेस्टमेंट जो बोर्ड आहे जेको CIS आहे उनजो ख़ासि नालो आहे, उनमें चीफ पाण वेहे थो पियो, ठीकु आहे न। हिकिड़ो सिविलियन ऐं मिलिट्री जेको ज़बरदस्त लाइदान पे हले। ख़ुदि जेको काकड़ जे बारे में जेको स्कैंडल आयो आहे उन्हनि काकड़ साहिब खे कीअं आंदो आहे तव्हांखे ख़बर आहे, पर काकड़ साहिब जेको स्क्रीन न आहे त हुन काकड़ मां बच करण लाइ तयारु वेठा आहिनि। इहो इंप्रेशन पियो आयो त जेको आहे सागदार खे कोन पिया कनि, प्राइम मिनिस्टर खे सागदार खे प्राइम मिनिस्टर कयो वियो, काकड़ खे न कयो, काकड़ त एक्सपोज थी वियो। काकड़ साहिब जेको प्राइम मिनिस्टर हो असां वारो केयरटेकर, उन ज़माने में जेको स्कैंडल आयो आहे हुनमें बि जेको आहे पंहिंजा पाण खे फौज करे पई। जिन जो बि जेको रिकॉर्ड सही न आहे उन मां इहे हथ कढनि पिया, इहा हिकिड़ी ख़ुशि आहिनि। जिन बि हिते पाकिस्तान में बदमाशी कई आहे, गुंडागर्दी कई आहे, स्मगलिंग कई आहे, कब्ज़ाखोरी कई आहे, मलक रियाज़ खां वठी जेके बि आहिनि, हमीद गुल वारा, फैज़ हमीद वारा, पाशा वारा, सभिनी जनरल्स मां ई पंहिंजी जान छॾी। फौज अॼु महसूसु थियो आहे त हिकिड़ी नई डायमेंशन ते वञे पई, हिकिड़े स्ट्रॉन्ग पाकिस्तान, प्लूरल पाकिस्तान, इंक्लूसिव पाकिस्तान, जिनाह वारो पाकिस्तान त नथो थी सघे, तमामु घणी ॻाल्हि थिए बि, पर वरी बि जेको आहे हिकिड़ो मॉडरेट पाकिस्तान जेको पंहिंजी इकोनॉमी जेको स्टेबलाइज़ करे सघे उन तरफ़ वञे पियो। त जेको आहे सो इमरान ख़ान साहिब जे लाइ इंतिहाई मायूस कुन ख़बर आहे त हुनजी हाणे KPK वारी गवर्नमेंट खसंदा, छाकाणि त हुन चयो त 2016 में जेको आहे सो जेको कीअं KPK जा पैसा खपाए जेको इस्लामाबाद ते हमिलो कयो वियो उहो बि तव्हांजे साम्हूं अची वियो। हीउ जेको आहे सो ज़बरदस्त जेका आहे सा इमरान नवाज़ शरीफ़ जे बारे में चए पियो त कोन पिया हुतां हथ रखनि, शुबाश न ॻाल्हाइण तयारु। त जीअं त नवाज़ शरीफ़ वञे पियो अॻिते हुनमें हीउ जेके आहिनि चाहनि बोर्ड जेके बि नॉन डेमोक्रेटिक फोर्सिस पाकिस्तान जिन जो को धंधो थी वियो, छा अहिड़ा कई तव्हांखे मिलंदा शकील साईं। हिते असांजा जेके आहिनि नौजवान कुझु सिंधी बि मिलंदो हुतां ऐं कुझु हिते कराची में मिलंदा, ऐं तमामु सवलो तरीक़ो हो जे PTI में केरु शामिलु थी वञे, हिकिड़ी नाम निहाद क़िस्म जी सो कॉल्ड क़िस्म जी तहरीक हलाए त वॾो लीडर थी वेंदो हो, ठीकु आहे न। ऐं को पीपल्स पार्टी में न त हुन लाइ एतिरी ऑप्शन हुई कान का, PMLN लाइ एतिरी ऑप्शन हुई कान का। उहे सभु रस्ता ऐं घस जेके आहिनि उहे बंदि पिया थियनि। सस्ती शोहरतूं, यूट्यूबर्स जा जेके आहिनि से केतिरा ई वॾा वॾा जनरल्स एक्सपोज थी विया जिन खे मलक रियाज़ पाण पालींदो हो या मुंहिंजो हिसाब किताब हो।
के यूट्यूबर्स एतिरा ई हुआ जिनखे जेको आहे ख़बर ई हिकिड़ी जेका आहे असां वटि हिकिड़ो सहाफ़ी हूंदो हो सिंध में जेको उमत अख़बार में जेको आहे सो ख़बरूं कंदो इहे जेको आहे जहाद जूं ऐं सिंधी अख़बार साॻिए ते हिकिड़ो आर्टिकल लिखंदो हो उहो वरी सूफ़िज़म ते लिखंदो छाकाणि सिंध में जेको आहे उन नरेटिव जेका आहे त ख़बर में आर्टिकल विकिणण जो बहितर तरीक़ो इहो त सूफ़िज़म लिखे ऐं जॾहिं उमत में लिखंदो त हुते जेको आहे इहे तूफ़ानियूं ख़बरूं कंदो हिकिड़ो नंढो पर तव्हांखे मां मिसाल पेश कयो एतिरा कई आहिनि जेके त उर्दू जर्नलिज़म में फाथा पिया आहिनि जिनखे ख़बर आहे पाकिस्तान में कहिड़ो धंधो कजे डोज़ विकिणिजे ऐं किन जा वरी जेके आहे इहे वास्ता हूंदा इहे फ़ौजुनि सां तालुक रखंदा दोस्तियूं रखंदा ऐं कई माण्हू जेके आहे हिकिड़ो तमामु जेको आहे सो दलाली वारो कमु कंदा उन्हनि खे पंहिंजी जेको आहे फ़ौज आईनो ॾेखारे छॾियो हीउ महसूसु थो कयो वञे पियो मुंहिंजे ख़्याल में हिकिड़ो जेको आहे सो हिकिड़ो इंडिपेंडेंट ट्रांसपेरेंट तरीक़े सां सही शफ़ाफ़ तरीक़े सां सियासत थियणु घुरिजे ऐं के बि रस्ता जेके आहिनि अदालतुनि में नाज़रीन हिते हिकिड़े नंढे कमर्शियल ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था काज़ी साहब तव्हांजी महिरबानी नाज़रीन नंढो ब्रेक खां वापसी ते प्रोग्राम खे कंटिन्यू कयूं था वेलकम बैक नाज़रीन प्रोग्राम में असां खे मुल्क जे सीनियर नाले वारे तज़िये निगार शाहीन कुरैशी साहब ज्वाइन किया है शाहीन कुरैशी साहब के प्रोग्राम में भलीकार चऊं था शाहीन साहब DG ISPR की जो प्रेस ब्रीफिंग थी उसमें PTI के हवाले से एक मखसूस जमायत का नाम लिया गया और 9 मई के जो वाक़यात हैं उनके हवाले से कहा गया कि इंतशारी जो टोला है उसके साथ किसी किस्म का कोई पॉलिटिकल डायलॉग नहीं होगा आप कैसे देखते हैं आज की जो DG ISPR की प्रेस ब्रीफिंग है देखिए कि जो DG ISPR की ब्रीफिंग है वो बहुत अहमियत की हामिल है चलिए ताख़ीर से सही लेकिन आई तो है और मैं इसकी वजाहत करता हूँ कि ये क्या है लेकिन मैं समझता हूँ कि थोड़ी सी मज़ीद वजाहतों की ज़रूरत जो है पेश आ गई है कि जब इतनी क्लैरिटी से बात ISPR कर रहे हैं तो वो फिर मज़ीद भी वजाहतें कर दें लेकिन ये बात काबिल इत्मीनान है कि जिस तरह और हम मुख्तलिफ प्रोग्राम में आपके साथ भी और दीगर भी ये बात करते रहे हैं कि 1 साल हो गया है इससे पहले 10 माह 8 माह हम हमेशा कहते रहे हैं कि ये मामलात जो हैं ये बड़े गलत हैं क्योंकि कौम ने देखा कि 9 मई को जो सारा कुछ हुआ जिसको अब सियासी इंतशारी टोला कहा जा रहा है वो PTI है और PTI ने जो कुछ यहाँ कर रखा था वो उससे मुल्क के अंदर कौमी जो है यकजहती को कौमी इत्तेहाद को नेशनल कंसेंसस को पार्लियामेंट की सुपरमेसी को और इख्तलाफ फिर आए रखने को और बहुत सारी चीज़ों को बहुत सारे नुकसानात पहुँचे लेकिन ये बात आधी सच है क्योंकि पूरा सच ये है कि वो तो कह रहे हैं अपना DG ISPR कि अगर जुडिशल कमीशन बनाना है तो बना लें वैसे तो जुडिशल कमीशन उनका कहते हैं कि बनता है जहाँ कोई ना कोई कन्फ्यूजन हो या कोई वजाहत तलब हो मामला ये तो कौम ने देखा है लेकिन मैं ये कहता हूँ कि जब वो ये कहते हैं बना लें तो उन मुहर्रकात को भी देखें कि 2014 के धरने के मुहर्रकात क्या थे पार्लियामेंट पर हमले के मुहर्रकात क्या थे PTV पर हमला IMF को कर्ज़े मशरूत करने के खतूत क्या थे KPK के वसाइल से जो है इस्लामाबाद पर 2016 में फिर 2012 में चढ़ाई करने की तो बात उन्होंने की है लेकिन और ताख़ीर का भी एक जिक्र किया कि यही सारा जो है मुंतज हुआ ये नताइज जो है वहाँ पर गए कि जब 2014 से ही उनकी जो है कभी उनको इंगेज नहीं किया गया उन्हें समझाया नहीं गया बल्कि उन्हें लाडले के तौर पे जो है इमरान खान को पाला गया अगर मैं ये कहना चाहूँ कि इससे पहले भी जो वीडियो रिकॉर्ड पर
یوٹیوب پر موجود ہیں. اس سے پہلے بھی وہ جو ہے ایک پاپولسٹ بیانیہ جو ہے پیش کر کے اپنی جو ہے ہیروئزم کو اور اپنے کلٹ کو اور اپنی پوزیشن کو بلڈ کر رہے تھے. نہ صرف وہ ہے کہ بلکہ خود میں یہ جو ہے ایک انٹرویو کا حوالہ دوں گا جس کی آج تک تردید نہیں کی جنرل باجوہ نے کہ ہمارے تو خود جرنل جو ہیں وہ تبدیلی کے جادو اور محبت کا شکار ہو گئے تھے. تو یہی سارا کچھ ہوتا رہا. اور یہ اگر 2014 سے پہلے کے معاملات کے لیے DGISPR کہتے ہیں تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ تمام چیزیں دیکھنی چاہیے کہ پھر جو ہے RTS کیسے بیٹھا اور جو ہے نواز شریف کی حکومت ہٹانے کے لیے جو غیر آئینی اقدامات ہوتے رہے. اور 2014 میں کیوں جو ہے جنرل راحیل شریف جو ہیں وہ جب یہ عمران خان بھاگے بھاگے گاڑی میں جاتے تھے تو لوگوں نے لائیو دیکھا ہے, پوری قوم نے دیکھا ہے, صرف ہم نے ساتھیوں نے نہیں دیکھا. اور اس کے بعد جو جنرل باجوہ اور ون پیج اور جنرل آصف غفور وتعز منتشا وتذل منتشا ہوتا رہا, ٹویٹیں چلتی رہیں اور ٹویٹ کے ذریعے جو ہے منتخب حکومتوں کو جو ہے تنگ کیا گیا اور ان کو ڈسکریڈٹ کیا گیا, ان کے فیصلے واپس ہوئے. جبکہ عمران خان جو ہیں جب ان کے خلاف آئینی طور پر جو ہے تحریک عدم اعتماد کامیاب بھی ہو گئی تو انہوں نے کافی دھما چوکڑی مچائے رکھی. اور اس وقت جو ہے جنرل باجوہ جو ہے موجود تھے اقتدار میں اور جنرل فیض بھی موجود تھے اور وہ جو ہے جنرل عاصم کے راستے میں رکاوٹیں ڈالنے کے جو ہیں حقائق بھی ہیں. وہ خود جو ہیں آرمی بھی اس معاملے پہ ریکارڈ پہ ہے. موجودہ اور سابق وزیر اعظم شہباز شریف جو 16 مہینے کے تھے انہوں نے بھی کہا کہ فوج میں بغاوت ڈالنے کی کوششیں کی گئیں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ یہ بڑی اچھی باتیں بھی بہت حد تک کی گئی ہیں DGISPR کی طرف سے کہ یہ تو ایک بات ہے کہ لاڈلائزم ختم ہونا چاہیے اور اس کے اندر جو ہے شاہین صاحب جیسے آپ نے کہا کہ لاڈلا ازم جو ہے اس کو پروموٹ کیا گیا, مینیج کیا گیا, ہیروئزم کو, کلٹ کو, اور پاکستان کی ہسٹری میں یہ پہلی دفعہ نہیں ہوا, اس سے پہلے بھی اس طرح ہوتا رہا ہے. اور اس طرح جیسے چیف جسٹس سپریم کورٹ نے کہا کہ اگر فیض آباد دھرنا کیس پر عمل درآمد ہوتا, امپلیمنٹ ہوتا تو پھر 9 مئی کا واقعہ پیش نہ آتا. آپ سمجھتے ہیں کہ اس پوری جو یہ سارے غلطیاں ہوئی ہیں, تجربات ہوئی ہیں, کچھ لیسن لرن کیا گیا ہے آنے والے وقت میں؟ آپ سمجھتے ہیں کہ پاکستان کی فارن پالیسی کا جو ڈائریکشن ہے وہ بھی پرو پیپل ہوگا اور آنے والے وقت میں اس طرح کے جو پاکٹس مینیج کیے جاتے رہے ہیں وہ چیپٹر مستقل طور پر کلوز ہو جائیں گے؟ آپ نے سوال اچھا کیا ہے لیکن اگر آپ برا نہ منائیں تو میں اس میں تھوڑی اپنے ذہن کے مطابق اصلاح کر دوں کہ یہ ہم صحافیوں کو نہیں کہنا چاہیے کہ جو تجربہ ہوا یہ تجربہ نہیں ہے, کہ یہ مداخلت ہے. کیونکہ جو ہے ہمارے جو ہے فوجی ادارے کا کام نہیں ہے کہ وہ تجربات کرے, کہ کبھی کسی کو لائے, کبھی کسی کو دوڑا دے, کبھی کسی کو ہلا دے کرسی کو, کبھی ڈکٹیٹ کرے. جو استحکام آتا ہے, چاہے سیاسی استحکام ہو, چاہے اقتصادی استحکام ہو, چاہے کوئی بھی ایک سنجیدہ پالیسی سازی ہو, وہ ایک سنجیدہ جو ہے طرز عمل کا متقاضی ہوتا ہے. کہ اگر آپ اس طرح کریں, آپ کا مینڈیٹ ہی نہیں ہے کہ آپ جو ہیں وہ کام کریں جو آپ کے مینڈیٹ سے باہر ہیں اور پھر اس کی ذمہ داریاں دیگر لوگوں پہ ڈلیں. جب عمران خان کہتے رہے 1 پیج 1 پیج 1 پیج تو اسی ادارے کو چاہیے تھا کہ وہ ان چیزوں کی وضاحت کرتے, اس لیے کہ 1 پیج کے بعد ہی جو ہے میڈیا کو بھی ٹارگٹ کیا جا رہا تھا, جمہوری قوتوں کو بھی ٹارگٹ کیا جا رہا تھا, پالیسی بھی جیسی کیسی چل رہی تھی کوئی جواب دہ نہیں تھا. پارلیمنٹ کی توہین کی جاتی تھی کہ یہ پارلیمنٹ 2% کی توہین ہے, 2% کا ادارہ ہے. مجھے تو میں معذرت چاہتا ہوں کہ مجھے یہ کوٹ کرتے ہوئے بھی پارلیمنٹ کے بارے میں توہین آمیز لفظ جو ہے کہنا پڑا, جو عمران خان اور ان کے حواری جو ہیں بڑے آرام سے کہتے رہے. دیکھیے میں سیاستدان اسے سمجھوں گا جو اس وفاقی پارلیمانی نظام کے آرائن کے تحت چلنے والے ملک کے اندر
آئینی وفاقی پارلیمانی اصول کی بنیاد کے اوپر جو ہے بات کرے, سوچے اور اپنا نقطہ نظر دے. اور اگر کوئی لوگ من مانی کریں گے تو میں تو اس کے ہم خیال نہیں ہو سکتا کسی بھی صورت, اس لیے کہ میری کمٹمنٹ پاکستان سے ہے, ڈیموکریسی سے ہے, اصولوں سے ہے. تو یہ کیسے ہم توقع کر سکتے ہیں کہ پاکستان کی خارجہ پالیسی بھی جو ہے پرو پیپل ہو جائے گی؟ ہونا یہ چاہیے. اور کہ میں بلکہ یہ کہتا ہوں کہ یہ نہیں ہوا کہ 2014 کے اندر کے محرکات کی طرف جو ہے ڈی جی آئی ایس پی آر صاحب نے جو اشارہ کیا, ذرا سا اسے ایک سیکنڈ ڈسکس کر لیتے ہیں. کہ ظاہر ہے ان کے پیش نظر کوئی بات تھی تو وہ یہ کہہ رہے تھے کہ جوڈیشل کمیشن بنا لے, لیکن یہ بھی دیکھا جائے کہ 2014 کا دھرنے کے مقاصد کیا تھے. تو مقاصد کیا چائنا کی اور سی پیک کی انویسٹمنٹ کو روکنا تھا. تو کیا میں یہ تصور کروں کہ ملک کے مفاد کے خلاف جو ہیں وہ معاملات تھے؟ جس طرح آج سعودی عرب کے حوالے سے جو ہے بات ہوئی, وہ بھی اسی پریس کانفرنس میں ہوئی. تو میں یہ سمجھتا ہوں کہ آج کا جو الیکشن بھی ایک سوال بن گیا, اور جس طرح کے لوگ سینٹ میں آئے اور کرکٹ بورڈ میں آ رہے ہیں, وزارت داخلہ میں آ رہے ہیں, یہ سوالات جو ہے نا کریڈیبلٹی کو نقصان پہنچاتے ہیں. ہمیں ادھورا سچ جو ہے نا نہیں بولنا چاہیے, وہ نقصان دہ ہوتا ہے. شاہین صاحب, جیسے آپ نے کہا کہ جو مداخلت ہو رہی ہے غیر جمہوری طرز عمل, اس کو کنڈیم کرنا چاہیے. دوسری جانب ہم دیکھتے ہیں کہ پولیٹیکل جو فورسز ہیں وہ کمپرومائز کرتی رہی ہیں. بلوچستان کی گورنمنٹ میں اگر ہم سرفراز بگٹی کو دیکھیں, جیسے آپ نے کہا کرکٹ بورڈ کا نام لیا, فیڈرل کیبنٹ میں ہم دیکھ سکتے ہیں, سینٹ میں دیکھ سکتے ہیں, تو یہ پولیٹیکل جو فورسز ہیں وہ آئے وقت جو کمپرومائزز کرتے ہیں, آپ سمجھتے ہیں کہ اس سے بھی جمہوریت کو کافی حد تک نقصان پہنچتا ہے؟ بالکل پہنچتا ہے. آپ کی بات بالکل, جب تک آپ کی بات کے اس حصے کو موضوع بحث نہ بنایا جائے تو میری اپنی بات جو ہے وہ ادھوری ہوگی. اور اس کا ذکر بھی اسی طرح کرنا ضروری ہے کہ جس طرح غیر آئینی جو ہے طور پر دیگر اداروں کی مداخلت جو ہے سیاست میں وہ غلط ہے, اسی طرح سیاسی لوگوں کی جو ہے جانب سے اسٹیبلشمنٹ اور دیگر جو ہے طاقتور حلقوں کی جانب دیکھنا کہ وہ ان کے جو ہے اوپر جو ہے ٹرسٹ کریں اور وہاں پہ وہ نوکری اپلائی کریں. وہ ٹھیک ہے کہ پاکستان کے اندر جو ہے 4 مارشل لاؤں کے علاوہ بھی جو حکومتیں رہیں وہ رہین رہیں, وہ مرہون منت رہیں اسٹیبلشمنٹ کی کو پلیز کرنے کی رہیں, اور جنہوں نے نہیں کیا بی بی کو 88 میں 18-19 مہینے کے بعد چلتا کیا. تو اسی طرح کی حکومتیں ہلتی جلتی رہی ہیں اور قبول نہیں ہوتی اسٹیبلشمنٹ کو, لیکن یہ تقاضا کرتی ہیں کہ سیاسی پارٹیاں اپنا انگیج کریں سیاسی پارٹیوں کو, اور جس طرح سے چارٹر آف ڈیموکریسی جیسے رولز کو, قانون کو, ایتھکس کو, موریلٹی کو, معاہدوں کو مزید مضبوط و توانا کریں. کیا ہے اگر اس کے اندر پی ٹی آئی نہیں آتی تو پی ٹی آئی کے اندر جو جمہوریت پسند لوگ ہیں ان کی ایجوکیشن ہوگی کہ وہ کیا کر رہے ہیں. تو میں یہ سمجھتا ہوں کہ آپ نے بلوچستان کی بھی مثال درست دی, سرفراز بگٹی کی بھی مثال درست ہے, لیکن ہو یہ رہا ہے کہ بدقسمتی سے کہ جب وزیر اعظم ہوتے ہوئے شہباز شریف یہ کہیں کہ ایس آئی ایف سی جو ہے وہ سپہ سالار کا ویژن ہے, تو مجھے ایک جمہوریت پسند ہوتے ہوئے, ایک صحافی ایڈیٹر ہوتے ہوئے بہت شرمندگی ہوئی کہ ایک جو ہے منتخب وزیر اعظم جو ہے ایک سرکاری افسر, بالا افسر کا کے ویژن کی بات کر رہا ہے, جبکہ پارلیمنٹ کا سربراہ جو ہوتا ہے وزیر اعظم, اس کو جو ہے عوام کے جو ہے آواز اٹھانے والے عوامی نمائندگوں کے پلیٹ فارم کی بات کرنی چاہیے. اور میں سمجھتا ہوں بشمول ایس آئی ایف سی یہ جو معاملات ہیں یہ ضروری ہے کہ جو ہے پارلیمنٹ کے ذریعے حل کیے جائیں. اس طرح سے آنے والے کل کے اندر بہت سارے کویسچن مارک رہ جائیں گے, جس طرح ایک کویسچن مارک جو ہے عدالتوں کے بارے میں خود ڈی جی آئی ایس پی آر صاحب نے کہا کہ ہم نے تو اپنی صفوں میں جو ہے فوج کے جرنیلوں ورنیلوں کو بھی نکالا اور اپنے صفوں میں جو ہے 9 مئی کے لوگوں کو سزائیں دیں, لیکن اگر 9 مئی کرنے اور کروانے والوں کو سزائیں نہیں دی جائیں گی تو یہ عدالت کے نام پہ بھی ایک سوال ہے. تو اسی طرح سوالات عدالتوں پہ بھی ہیں
सवालात जो हैं पार्लियामेंट पे भी हैं, सवालात सियासी जमातों पे भी हैं, सियासी रहनुमाओं पे भी हैं, और सवालात जो हैं पार्लियामेंट पे भी हैं कि जब आप अपना स्पेस जो है किसी को दोगे तो अगला स्पेस लेगा। आप अपनी स्पेस के लिए जद्दोजहद करें, डेमोक्रेटिक नॉर्म्स के तहत इंगेज करते रहें, तो ये लोग आइसोलेट होंगे। आखिरकार लोग ये सीखने के में हक बजाने होंगे कि जितना मर्जी जो है प्रो इस्टेब्लिशमेंट आप अंडरस्टैंडिंग से आए, अल्टीमेटली ये कॉन्फ्लिक्ट की शक्ल बनती है। मेरे वतन आपके वतन के लिए जरूरी ये है कि हम कोई ऐसे रूल्स ऑफ बिजनेस तय कर लें जो मुसल्लमा तौर पर आलमी सतह पर तस्लीम शुदा हैं, और जहां जाके इस तरह हमें आज जो है 8-7 मई को ये ना सुनना पड़ रहा हो, जब एक दिन कम जो है 1 साल हो गया, कि लोग हम अपने कौमी इदारों पे भी हमला करें, और वो उस हमले से पहले वो किसी को मीर जाफर और मीर सादिक भी कहते रहें, और वो 49 इतने बड़े जलसे भी करते रहें, और उनको कोई समझाने की भी, रोकने की भी कोशिश ना करे, इसलिए कि वो जब तक लाडले थे, जब तक बाजवा साहब रिटायर नहीं हो गए थे। तो क्या DGISPR साहब ने ये जिक्र किया कि उनकी अपनी सफों में 9 मई के लोगों को तो उन्होंने चले कर दिया जो वो कह रहे हैं, लेकिन वो लोग जो इसी तरह के हमारे सियासी इंतशारी टोला था, वो यकदम तो इंतशारी टोला नहीं बन गया। वो तो खुद फरमा रहे हैं कि जब 2014 से जो सफर शुरू हुआ उसके नताइज जो हैं आखिर फिर 9 मई पर मुंतज होने थे। तो मैं समझता हूं कि अधूरी बात जो है वो चाहे सियासतदानों पे हो, चाहे इस्टेब्लिशमेंट पे हो, वो सच्ची बात यह है कि अखलाकी तौर पर, आईनी तौर पर, कानूनी तौर पर, मजहबी तौर पर, किसी भी तौर पर काबिल फख्र नहीं हो सकती। और हमारे ये डायलॉग चलता रहना चाहिए ताकि हमारी इस्टेब्लिशमेंट और हमारे सियासी रहनुमा अपने अपने किरदार को जायजा लेते रहें, और ये मीडिया का बहुत अहम बिल्कुल रोल है। पॉलिटिकल डायलॉग जेको आहे उहो जारी रहणु खपे, जेसि ताईं सियासी अमल जेको आहे उहो कंटिन्यूअसली जारी न रहंदो, तेसि ताईं ही जेको डेमोक्रेसी जो सवाल आहे उहो डेमोक्रेसी जो सवाल ख़ुदि सवालिया निशान बणिजंदो रहंदो। हिते प्रोग्राम जो वक़्तु पुॼाणी के पहुतो। शाहीन कुरैशी साहब, जावेद काज़ी साहब, तव्हांजी महिरबानी। नाज़रीन, ईंदड़ प्रोग्राम ताईं पंहिंजे मेज़बान शकील सुमरो खे इजाज़त ॾींदा। अल्लाह वाहे।